वैष्णव देवी मंदिर म छत्तीसगढ़ के किसान संग राहुल गांधी के मुलाकात ल सीएम भूपेश बघेल बताइस संयोग। भाजपा ऊपर वार करत हुए कहिस, कांग्रेस सरकार के तारीफ ले भाजपा ल काबर होवत हे परेशानी। बलौदाबाजार विधायक करिस टीआई के विरोध। क्षेत्र म अवैध कार्य मन ल संरक्षण दिए जइसे कई गंभीर आरोप लगात हुए निलंबन करे जाए के करिस मांग। खैरागढ़ ल जिला बनाए के लगातार उठत मांग अउ जारी धरना ल अमित जोगी के मिलिस समर्थन। कहिस, खैरागढ़ ल जिला बनाए बर सरकार जल्द करय घोषणा। जनता कांग्रेस विधायक देवव्रत सिंह के कांग्रेस प्रवेश वाले मुद्दा म अमित जोगी के आइस बयान। कहिस, देवव्रत सिंह अभी भी हवय हमर संग। प्रदेश म धर्मांतरण के मुद्दा ल लेके भाजपा दिखत हे बेहद आक्रामक। बरसत पानी म आजाद चौक ले राजभवन तक भाजपाई मन करिन पैदल मार्च। बालोद जिला दल्ली राजरा के खल्लारी गांव म घायल अवस्था म मिलिस हाथी के बच्चा। हाथी के बच्चा ल तड़पत देख ग्रामीण मन वन विभाग ल दिहिस सूचना। कई बार विकास घलो बन जाथे अभिशाप। मस्तूरी क्षेत्र म किसान मन ल पानी पहुंचाए बर बनाए गए नहर के पानी खेत म जाए ल छोड़ घुसरत हे घर भीतर। नहर के गहराई कम होए अउ साफ सफाई के अभाव ले होवत हे परेशानी। लहुटत मानसून के होवत मूसलाधार बरसा ले राजधानी होइस तरबतर। सड़क बनिस तलाव, दुकान अउ घर के भीतरी घुसरिस पानी, रहवासी होवत हे हलाकान। अउ बलौदाबाजार के सलौनी गांव म एक हत्यारिन बुआ करिस 4 बछर लइका के निर्मम हत्या, मुंह ल बांध के फेंकिस कुआं के भीतर, 24 घंटा के भीतर होइस गिरफ्तार। हेडलाइन के प्रायोजक हैं कला संकाय, साइंस, कंप्यूटर साइंस संकाय के साथ ही साथ बीएड, डीएलएड में प्रवेश प्रारंभ, छात्रों के लिए ऑनलाइन माध्यम से भी प्रवेश की सुविधा। संत गुरु घासीदास कला एवं विज्ञान महाविद्यालय, पचपेड़ी, जिला बिलासपुर।